Presented by Sai Recording Studio, Delhi. मानेला बात नहीं छोड़ेला, मानेला बात नहीं छोड़ेला। सखी भतरा हमार रोजो सामान रखे कोरेला। सखी भतरा हमार रोजो सामान रखे कोरेला। Presented by Sai Recording Studio, Delhi. माने न बात उता करे बरियारी। सखी हो हथवा से खोल देला सारी। माने न बात उता करे बरियारी। सखी हो हथवा से खोल देला सारी। एने ओने पके खाली मोरेला, एने ओने पके खाली मोरेला। सखी भतरा हमार रोजो सामान रखे कोरेला। सखी भतरा हमार रोजो सामान रखे कोरेला। Presented by Sai Recording Studio, Delhi. करेला काम उता लइका के जैसन। सखी भतार मोरा मिलल कैसन। करेला काम उता लइका के जैसन। सखी भतार मोरा मिलल कैसन। करन बागी त नहीं छोड़ेला, संजय बागी त नहीं छोड़ेला। सखी भतरा हमार रोजो सामान रखे कोरेला। सखी भतरा हमार रोजो सामान रखे कोरेला। Presented by Sai Recording Studio, Delhi.